सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं। से बोलो शिव शंकर भगवान की। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर। म्यूजिक बाय राजेश राज। भोला जी ले आई दिल मार्केट से कीन के, भोला जी ले आई दिल मार्केट से कीन के, पिसाए पार्वती भंगिया मशीन से। बेरी बेरी कहत रहलू बथे मोर कलाई, अब कितनो पिसबू गौरा कुछो ना बुझाई। बेरी बेरी कहत रहलू बथे मोर कलाई, अब कितनो पिसबू गौरा कुछो ना बुझाई। चाइना के प्रोडक्ट हवे आइल बाटे चीन से, चाइना के प्रोडक्ट हवे आइल बाटे चीन से, पिसाए पार्वती भंगिया मशीन से। शिव शंकर भगवान की। दुख तहर दूर भइल काटा अब चानी, भांग धतूरा खाए वाला तोहर स्वामी। दुख तहर दूर भइल काटा अब चानी, भांग धतूर खाए वाला तोहर स्वामी। झटपट पीसला सुतल रह नींद से, झटपट पीसला सुतल रह नींद से, पिसाए पार्वती भंगिया मशीन से।